जीरा मरिचिया बेच के व्यापारिया भइले बलमुआ। जीरा मरिचिया बेच के व्यापारिया भइले बलमुआ। आरा के लिया हाक के डबरवा भइले बलमुआ। आरा के गड़िया हाक के डबरवा भइले बलमुआ। हाथ के गजवा लेके बाजा जवा भइले बलमुआ। जीरा मरिचिया बेच के व्यापारिया भइले बलमुआ। हाथ के राइफल लेके दरोगवा भइले बलमुआ। जीरा मरिचिया बेच के व्यापारिया भइले बलमुआ। हाथ के किताब लेके मास्टरवा भइले बलमुआ। जीरा मरिचिया बेच के व्यापारिया